लेकिन आज हमारे जितना जवान भाई लोग आइल बड़े जन लोग कुआर बाड़े जाए। अच्छा के कुआर बाजी तनी हाथ उठाई जाता के कुआर बा सच में कुआर बानी जानू तो रउआ लोग खाती एगो लाइन कही हम अरे मरही के बाटे तो अरे मार दो जान से अरे मरही के बाटे अरे मार दो जान से और कहे के मुआवेलू नजरिया के बात से काहे के मुआवेलू नजरिया के बात से मरही के बाटे तो मरही के बाटे तो अरे दो जान से काहे के मुआवेलू नजरिया के बात से काहे के मुआवेलू सोचते रही